उड़ी जाही रे चिरैया, पिंजड़ा ले उड़ी जाही राम। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हमर यूट्यूब चैनल ताम्रध्वज धनगर में। जैसे कि संगवारी हो, हमर सेमरा रामधुनी के हर वीडियो ला अउ हर गांव जाथन तेला दिखलाथन संगवारी हो। तो आज आप मन ला फिर से आप मन ला एक वीडियो अउ दिखाए बर जाथन संगवारी, जो कि कॉमेडी से भरपूर मजेदार हवे संगवारी हो। सब संगवारी से मिलाथन, पहले से तो डांसर मन से मिलवात रहेन, लेकिन आज पूरा संगीत अउ गायक के साथ आप मन ला मिलवाए बर जाथन संगवारी हो। तो संगवारी हो, आज हमर मन के बीच में हवे सारो भैया, जो कि सेमरा के हरे संगवारी हो, रामधुनी गायक सुप्रसिद्ध, अउ एकर बीच में हमन बातचीत करत हन। तो संगवारी हो, रुक जा, कहाँ दे गई? जय श्री राम, जय श्री राम भैया। भैया, आज के कार्यक्रम कहाँ कहाँ हवे, बता सकत हो? हाँ, आज के कार्यक्रम है उत्तर बस्तर कांकेर में। हाँ। पहला मंच है कोहका में, हाँ। दूसरा मंच है तांसी, तीसरा मंच भानपुरी है। अच्छा, तो हमन संगवारी मन जानना चाहत कि रामधुनी में का का कथा आप मन सुनाथो, दिखलाथो? अब ऐसे है, हमन हा तो गायन मंडली के माध्यम से जेन मांग करथे आयोजक समिति, वो कथा ल हम बता देथन। अब झांकी वाला होतेन तो एके कथा ल धर के चलतेन। हम गायन मंडली हरन, जैसे मांग कर देथे, रामायण के कोई भी प्रसंग ल कही ना तो हमन सुना देथन। और वैसे फिलहाल हमर मन के अभी कौशल्या हरण के आनंद रामायण के कथा है, वो चलथे। और साथ ही साथ में हमर सीता प्रतिज्ञा के कथा है, लव कुश विवाह के कथा है, और हमर अंगद जन्म के कथा है। ऐसे बहुत सारा हमर मन के पास कथा है। मतलब अलग-अलग गांव जाथो, जैसे कि वो गांव में डबल चल लेथो त कथा चेंज करके सुनाय ल पड़थे। हाँ, बिल्कुल, वो गांव में जाबो तो हम डबल वो कथा ल नहीं कहन, हाँ। दूसरा कथा ही चालू करबो। अच्छा, अच्छा, बहुत अच्छा लगिस हे। अउ एमे मतलब ए टीम में सब एके गांव के हरे कि आन-आन गांव के हरे? नहीं, नहीं, ऐसे तो गांव के सेमरा के नाम से चलथे, नव जागृति लोक कला रामधुनी सेमरा भखारा, जिला धमतरी। और लेकिन एमे मोर कलाकार मन आए साइड से भी जुड़े हुए, जैसे कि असोगा से है, है ना, और एकरा अमलीडीह के है ना, वैसे और बहुत सारा आज सिलतरा के, सुपेला के है, आसपास के गांव के जुड़े हुए हैं। अच्छा, अच्छा, सब माने अलग-अलग गांव के हरे, मतलब बाहर-बाहर के कलाकार आथे तभे मंडली ह हाँ, चलथे। चलथे, एक गांव में मंडली सक्सेस नहीं हो सके, काबर कहीं न कहीं बात के लिए आगे टेंशन हो जाए, तो सीधा अलग-अलग गांव से जुड़ के चलाए जाथे मंडली ला। अच्छा, अच्छा। मतलब छत्तीसगढ़ में ऐसे रामधुनी मंडली कतना हवे, बता सकत हो? अब ऐसे छत्तीसगढ़ में तो काबर हमर महासंघ बने हुए है, छत्तीसगढ़ रामधुनी महासंघ, पंजीयन क्रमांक है 6543, और ओमे के मैं कोषाध्यक्ष भी हूँ छत्तीसगढ़ रामधुनी महासंघ के। तो हमर एहे में कम से कम 700 मंडली है, सभी जिला मिलाकर नौ जिला के मन है मंडली हमर भी जुड़े है, नौ जिला के मंडली मिला के 700 मंडली करीबन आसपास है। अच्छा, 700 मंडली है। तो दर्शक दीर्घा मन ह एक आध ठो गाना ए रामधुनी के सुनना चाहत हे, तो एक आध ठी गाना आप मन ह गुनगुना देतो। अब ऐसे है, ऐसने गुनगुनाबे त अलग होथे, अब संगीत में गुनगुनाबे त अलग होथे। हाँ। तो फिर भी आप ला सुना देता हूँ एक आध ठो गाना। उड़ी जाही रे चिरैया, पिंजड़ा ले उड़ी जाही राम, उड़ी जाही रे चिरैया, पिंजड़ा ले उड़ी जाही राम। बहुत अच्छा लगिस हे। तो संगवारी हो, वीडियो कैसे लगिस आप मन ह कमेंट में जरूर बताहू। तो सबसे पहले मिलवाथन हमर पैड वादक, जो कि संगवारी हो हमर मन के बीच में है भैया। पैड वादक जो डीजे के साथ ढकचिक ढकचिक बजा के सबके दिल ला खुश कर देथे संगवारी हो। तो जय श्री राम भैया। जय श्री राम। भैया, आप मन के नाम बता सकत हो? गजेंद्र साहू। अच्छा, कहाँ के रहने वाला? कचना से। अच्छा। मड़ेली कचना। त दर्शक मन आप मन के चेहरा देखना चाहत संगवारी, आप मन मोबाइल में इतना बिजी मत रहो भाई। हाँ, नहीं, नहीं हन बिजी, हमें थोड़ा काम रिहिस त। अच्छा, हाँ। हाँ। अच्छा, मतलब भाभी के फोन आए रिहिस का? नहीं, एक्चुअली में का है, मैं बिजनेसमैन से भी जुड़े हूँ, अच्छा। ओकर नाम से। हाँ। मतलब कचना से आप मन मड़ेली कचना ना? हाँ जी, जी। अच्छा, मड़ेली कचना के। तो आप मन हा यहाँ के साल हो गए एमे जात? मोला 3 साल हो गए। अच्छा, 3 साल ना। बहुत अच्छा लगिस आप मन से बात करके। तो संगवारी हो, अउ मिलवाथन हमर बाकी संगवारी, जो कि अभी धोती पहने हमर डाकेश भैया जी। जय जोहार संगवारी हो, मोर नाम ढाकेश साहू, मैं भठेली के रहने वाला हरौं। त इही डहन आहू का सेती ओ डहन लाइट के अंजोर पड़त हे। तो हाँ, हाँ, तो आप बताओ। जी हाँ संगवारी हो, मोर नाम ढाकेश साहू हे, मैं भठेली के रहने वाला हरौं। अउ ये देखा तो संगवारी हो, हमन 10 बजे के निकले हवन, अउ आज यहाँ 7 बजने वाला है, एको ठन मंच नहीं चढ़े हन। सबके माइंड घूमत हवे कि कतिक बेर तक हमर प्रोग्राम ह खतम होही कहिके। अब मोला तो अइसे लगथे पहा जही तइसे लागत प्रोग्राम के होत ले। अब घर जाबो 12-1 बजे तइसे लागत हे। अब जइसन भी होही संगवारी हो, आत गेहन, प्रोग्राम ला जइसे भी होही निपटाए लगही हमन ला। बिल्कुल जरूरी हे। तो संगवारी हो, अच्छा लगिस एकर से बातचीत करके। हमर ग्रुप के लीडर हरे, डांस के पूरा लीडर हरे संगवारी हो। अउ दिखलाथन हमर तबला वादक, जो कि अपन हाथ से कला दिखला के सबके मन ला बहला देथे, जो कि रुपेश साहू जी सुपेला के रहने वाला हरे। भैया थोड़ा शर्मा मत ना भैया, एती आ। ए हरे हमर रुपेश भाई जी, साहू बोल रहे हो, सॉरी, साहू हरो कि यादव? यादव, अरे सॉरी, सॉरी भैया, हमन साहू बोल रहे हो मैं, हाँ। ए हरे यादव, त कहाँ के रहने वाला हरे? सुपेला। हाँ, मैं बता रहा हूँ, लेकिन आप एकर मुँह से मैं, हाँ, जानना चाहत रहूँ कि कहाँ के रहने वाला हरे इसी के। तो का बजाते हो? तबला। के साल हो गए पार्टी में आत? 4 साल हो गए। 4 साल ना? अच्छा, मतलब कोई सिखोइस हे कि आप मन से सीखो? नहीं, सब एक दूसरे से देख के, सब लोग गुरु मान के आगे बढ़त गए। अच्छा, बहुत अच्छा लगिस भैया आपसे बात करके। अउ एकर बाद आप मतलब मिलवाए बर जात हन संगवारी हो, जो कि नाल बजाथे हमर रामधुनी में, जो कि नाम ला तो मैं सॉरी भुला गया हूँ मैं, हाँ, बलवीर, बलवीर भैया, बलवीर भैया, थोकनी इही डाहन आहू गा, का हे ओती लाइट पड़त हे अउ पसीना देख सकत हो संगवारी हो, इतना मेहनत करत हो, लाइक सब्सक्राइब जरूर करे करो भैया। आ ना गा इही डाहन जल्दी थोकनी। जय श्री राम भैया। जय श्री राम भैया। भैया, आप मन के नाम? बलवीर ध्रुव। कहाँ से? तेलिन सक्ती से भैया। अच्छा, तेलिन सक्ती से ना। आप मन हा कौन से मतलब संगीत के, कौन से संगीत में बजात हो आप मन का? मैं ह तो भैया क्लास व्लास नहीं गए हूँ। हाँ। ऐसी मतलब एक दूसरा से कलाकार ला देख के सीखे हूँ। हाँ। अब ऊपर वाला के कृपा है जो बुलावा होथे ते थोड़ा बहुत, थोड़ा बहुत। अउ कब से मतलब ये संगीत से लाइन में आओ आप मन? ये संगीत है, मैं हा 4 साल होए हे। 4 साल। हाँ। कौन से मतलब संगीत बजात हो आप मन ह? नाल। नाल ना? हाँ। अच्छा, बहुत अच्छा लगिस भैया आपसे बात करके। बहुत मन के समझ में तो आप मन के तबला हे, पैड हे, अउ ये आर्गन, अउ बेंजो, ये तो मतलब सब ला बांध के रखे रथे। बहुत अच्छा लगिस आप मन से बात करके। अउ संगवारी हो, अब आप मन ला मिलाए बर जात हन हमर भगवान। भगवान अगर हवे तो सब हवे। आप मन ला हर चैनल में बताथों, हर वीडियो में बताथों संगवारी हो, जो कि अब तैयार हो गए, पूरा पसीना पसीना हो गए। यहाँ तो पंखा नहीं है। तो जय श्री राम। हाँ, जय जोहार संगवारी हो। हाँ, भगवान, आप मन के का नाम है भगवान? मोर नाम भगवान इच्छे, मैं ग्राम अमलेडी से हूँ। अच्छा, अच्छा। तो कब से ये डांस करत हो आप मन? मैं बचपन से, मतलब चौथी पाँचवीं पढ़त रहूँ तब से। अच्छा, अच्छा। तो लड़कीच बनथो ना? हाँ, लड़कीच बन। अच्छा, एकर से पहले अउ कौन से पार्टी में जात रहे हो? एकर पहली गातापार के में जात रहे हूँ। अच्छा, गातापार में। अउ नाच आच में? नाचा में अभी परसाइक में जात रहे हूँ, एकर पहली खुंदनिक में जात रहे हूँ। अच्छा, अच्छा। मतलब, ओमे कौन सा अदा करत हो, कौन सा किरदार करत रहे हो? डांसिंग। डांसिंग? हाँ। कुछ हीरोइन हीरोइन, जैसे आजकल हीरोइन बनथे, कोई जनानी बनथे, हाँ। तो आप मन ह? हाँ, कोतवालिन के रोल करत हूँ। अच्छा, मतलब कॉमेडी। हाँ। अच्छा, हाँ। बहुत अच्छा लगिस आप मन से बातचीत करके। अब एकर बाद आप मन से मिलवाए बर जात हन, जो कि स्टेप के मास्टर, डांस स्टेप के मास्टर और कोरियोग्राफर हमर भैया हावे त्र्यंबकर भैया जी, जो कि जोरदार ताली से स्वागत करूँ संगवारी हो। हमर ए हरे हमर गुड्डा भैया, त्र्यंबकर भैया, त्र्यंबकर से भी नाम से जानथे और गुड्डा भैया से नाम से जानथे। जय श्री राम भैया। जय श्री राम। आप मन कहाँ से हो? मैं हा धमतरी जिला, इर्रा कोर्रा गांव। अच्छा, इर्रा कोर्रा गातापार वही है ना? हाँ, हाँ, अच्छा। इर्रा कोर्रा नाम से ज़्यादा जानथे। मतलब आप मन के डांस ले देखथन तो ऐसे लगथे कि कोई गुरु सीखो है, कि कोई गुरु सीखो है कि आप मन? नहीं, अभी रनिंग करत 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 धीरे धीरे सीख गयो मैं। मतलब घर में जाके हाँ। काकरो स्टेप ला और घर में रिहर्सल करना है। हाँ, काकरो ल देख के और फिनिशिंग करके हाँ। मंच में प्रस्तुति करना। अच्छा, मतलब घर से मतलब बहुत लगाव है स्टेप, ये स्टेप मोला करना है, मतलब करना है। हाँ, हाँ। हाँ, मतलब एकर से वो बेस्ट करना है। बेस्ट करना है, जैसे कि सामने वाला ला देख लिए, हाँ। ओकर ला सुधार के, क्लियरिटी करके हाँ। मंच में देना है। अच्छा, मैं सुने हूँ भैया कि जैसे कि दो स्टेप है, हाँ। एक अलग नाचत हे और दूसरा अलग नाचत हे, तो दोनों ला कॉम्बो करके तुम्हें मतलब मॉडिफाई करके अच्छा हाँ, अउ अच्छा करना चाहता हूँ। अच्छा, अच्छा, बहुत अच्छा लगिस। ऐसे ही करते रहू। आप तो ऐसे ही भैया, मैं तो देखता हूँ ना, महू ये लड़की बने हो, मतलब स्टेप तोर से सीखना, गुरु बनाना चाहत हूँ मैं, हाँ। गुरु अपन मन, मोला अपन चेला बना ले, ते मोर गुरु बन जा, ऐसे कहत हूँ। अतना तो अभी लायक नहीं हूँ मैं यहाँ गुरु बने के। काबर? तो संगवारी हो, बहुत अच्छा लगिस आप मन से बातचीत करके। अउ अब अउ मिलाथन हमर बाकी संगवारी, मतलब मिलाए बर जाथन दुर्ग के बेस्ट डांसर, जो कि सुरेश नाम है, वो डांसर के नाम में तो का नाम से जानथे ओला, वो उही पूछबो तब पता चलही संगवारी हो। तो हमर मन के बीच में है सुरेश भाई जी। जय श्री राम भैया। जय जोहार। अउ सुरेश नाम तो अइसे हवे, लेकिन अउ बाकी सब डांस, मतलब संगवारी मन का नाम से वो जानथे आप मन ला? सिमरन नाम से जानथे। सिमरन नाम से ना। कहाँ से हो आप मन ह? मैं दुरुग से। दुरुग से ना। मतलब एकर पहले वो कौन से कौन से कार्यक्रम में जात रहे हो? मैं मतलब रामधुनी में। हाँ, हाँ। मतलब छेल्ला जाथों मैं ह। छेल्ला, मतलब कोई भी बुलाथे वो में चल जाथो ना? अच्छा, बहुत अच्छा लगिस हे। तो ये डांस मतलब कब से करत हो? मोला करीबन 2 साल हो। 2 साल हो गए। हाँ। मतलब डांस करो, ओकर पहले मतलब करत रहो, लेकिन घरे तक सीमित रहो ना? हाँ, घरे। अच्छा, बहुत अच्छा। मतलब कौन सा कास्ट के हरो आप? ठाकुर। ठाकुर। गोर ठाकुर। गोर ठाकुर ना? मतलब खास तुमन दुरुगे के हरो कि नहीं, महाराष्ट्र। महाराष्ट्र। हाँ। अच्छा, यहाँ मतलब दुरुग में कब से आहो? मोला 3 साल हो गए। 3 साल हो गए ना? मतलब वहाँ पूरा दोस्त यार मन सब? हाँ, दोस्त यार। माता पिता मन भी वहाँ? माता पिता महाराष्ट्र। महाराष्ट्र के। चल, बहुत अच्छा लगिस संगवारी हो। तो संगवारी हो, ये हरे हमर टीम के अभी नया हे, अउ एकर डांस नृत्य भी बहुत जबरदस्त हे संगवारी हो। अब एकर बाद आप मन ला बुलाए जाथन हमर मितान, जो कि अभी धोती पहिने संगवारी हो। मितान रुक जा, धर की। अब संगवारी हो, आप मन ला मिलाए जाथन हमर मितान, जो कि देख सकत हो अभी धोती पहिने ते एकदम मगन के साथ स्माइल करते हुए। जय जोहार मितान। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। सीताराम मितान। सीताराम। सीताराम। ये हरे मोर मितान, जो कि भेंडरा के रहने वाला हरे, यादव हरे। तो कइसे लगत आज? आज का है ना, थकान बहुत ज़्यादा है। सवेरे से यहाँ पहुँच गए हैं, कार्यक्रम अभी स्टार्ट होने वाला है। हमन ला पता नहीं कि यहाँ शाम को ही कार्यक्रम, ऐसे करके हमन बहुत जल्दी आ गए हैं। खैर, भैया मन हमन के व्यवस्था बनाए, सोए, आराम आराम करेन बढ़िया। भैया मन खाना वाना खिस, हमन प्रोग्राम वोग्राम देख खाना वाना खाबो। हव। त मैं पूछना चाहत रहूँ मितान कि जैसे कि कार्यक्रम में मतलब कोई तो गुरु रथे, कोई स्टेप डांस सिखोए के, त आप मन के गुरु कोन हरे? अब एक झन ल तो कोई नहीं कह सको, जो मतलब जतना ना मोर से सीनियर है या फिर मोर से जूनियर है, जतना मतलब डांस करने वाला बंदा मन है या बंदी मन जो भी है, वो मन ला नाचत देखथों ना, तो ओकरे मन के ले सीखे हों। हाँ, ओकरे मन के ले मतलब सीखत हों, प्रैक्टिस करत हों। जैसे हमर सारा भाई बितइस हे यादव जी है, वैसे टाइप के घर में प्रैक्टिस कर करके सीखे हों, तब इतना पन हाबो। और आगे भी सीखते रहूँ। काय कला तो ऐसी चीज़ है कि एक एक हम सिखाए नहीं जाए, काय हमेशा तो सीखना ही पड़थे। बिल्कुल सही बात है। कला ऐसी चीज़ है कि मैं घमंड नहीं करना चाहिए, वही भी नहीं बोलना चाहिए कि मैं सीख गया हूँ। कला ऐसी चीज़ है संगवारी हो कि सीखते रहना, मतलब शुरू से अंत तक सीखते ही रहना। और एक कहत रहूँ कि एकर पहले कौन सा कौन सा पार्टी में जात रहो? एकर पहले में तो हम तो दोनों झन संगरा चलत रहेन, हाँ। पुराना पार्टी में, हाँ। हमर भाई जी के साथ में चलत रहेन, मतलब हमन तो ग्रुपे के रहिस यार, हाँ, एक एक ग्रुप के आदमी हन। खैर, हमन तो मैं जानत हूँ, लेकिन पब्लिक अउ हमर दर्शक दीर्घा मन ला भी बताना है, वो कहत रहूँ। एकर पहले मैं स्टार्ट तो मतलब गाँव से ही कर रहा हूँ, ओकर बाद लोकमंच जात रहूँ, लोकमंच से फिर यही नाचा में हों, नाचा के बाद फिर से लोकमंच के बाद फिर नाचा और ग्रामीण प्रोग्राम में कभी तो फाग में जाथन, हाँ। रामधुनी ये दे अपन गाँव तीर के। और फाग में तो अब बगली वाला मन के नाम ला सुने हूँ आप मन, हाँ। ओकरे में जात रहेन, हम दोनों झन तो जात रहेन, जोड़ी रहिस हमन के, हाँ। दोनों जोड़ी हमन के देख सकत हो संगवारी हो, ये चैनल में, मतलब, ये वीडियो डलाए हावे, देख सकत हो। वो हमर तामराज भैया भी हावे, जो कि मोर सहनावर है, वो साहू घर बागतरी के, और बाकी वो सब ग्रुप हावे। तो संगवारी हो, अच्छा लगिस वीडियो तो लाइक सब्सक्राइब जरूर करहू। हाँ। मितान एक बार। बिल्कुल संगवारी हो, मोरो डहान ले मतलब निवेदन है आप मन से, लाइक सब्सक्राइब और कमेंट में बिल्कुल बताओ का है, कैसे कैसे लगिस तेला। और आगे हमन अपन डांस के वीडियो मन ला भी आप मन के परोसे के प्रयास करबो, बिल्कुल। जैसे भी है। हाँ, फिलहाल तो हाथ गर्मी के मारे, पसीना के मारे हमन अभी बहुत हो गए संगवारी हो, दम है, गर्मी लगत है। अब तो संगवारी हो, मिलथन अगले वीडियो में, इसने मज़ेदार वीडियो में। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।